कोरा समाला लइका बुझाला कोरा समाला लइका बुझाला छुवे ना बिजुरी के तार कमरियो से पातर गला मुआ हमार कमरियो से ना कहीं कौन है रे 2 मिनट का हो हमार सास में जे बेचत है वो कहां बाई सास माई अखिया में दिन औंधी बैल भाई मंटी का न थिया कहां सुहाग रात मनायो की जातरू का सबको सजल धजबा हमें सही रहबो रानी खाना ओना लेके आई तू कुछ खाइती भूख ना भूख बानी हम तक खाए लेके आई समोसा खाए के पड़ी है बेरा जा सास में समोसा खा बेच देंगे हम रानी ग्राहक से प्यार से बतियाई हो ठीक बना ग्राहक भगवान होला 100 रुपया जोड़ा माई के पहाड़ा चलता दूसर भगवान कब आ जाए ए रे भगवान आई तबे ना बिक्री होई देख हेने आवा पसुलवा नहीं को ले आल तो जरोया जोखे वाला थोड़े आई 500 रुपया के पूरा दे दिया घर ठीक बा हाई 100 रुपया में 2 गो हाई 100 रुपया में 2 गो देखा इतना नहीं अकेला एगो हां हाय दुकेला हां पैसा जोड़ पैसा बताओ तनी 100 रुपया जोड़ा हाई 100 रुपया जोड़ा हाई 500 के उघार और बेचा जाई त ठीक न बाटे एक पैसा एक रंग के हां ओकरे केला हां अच्छा आओ तनी दुका समोसा खा के बढ़िया के दुकान पर ले ना जो ठीक बा नहीं भला आइलू कम से कम बड़ी जोर से बुखाई रहनी कि तोहर दिल ह कि बिजली के बिल महीने पाया जाला तोहर दिल ह कि बिजली के बिल महीने पा जाला तोहर दिल ह कि लेला हो छिनरो ओए लका लका तार माई के बतार को जो हाय लेला तार से वा समारा ना सब बेरिया बाओ रारी ने खिसावत हो बाबू कैसे बेचे कराए रे 2 नंबर 1 नंबर में कब मिक्स करेगा तब ना होगा हाँ हो केरा ले रहो केरा अरे बैठम जाके केरा के थम को बोलो हमके बैठम जाके इनाचे जाने दू काहे के तन हम देखता से सजल बानी देख लू देखा बहनी ए जे हम नाचे खातिर ना आइल हनी हम छठ के व्रत उठावत हनी ऐसे हमरा छुआ तल कैसे हम फरवा करे हम बहुत हम काहे कर देम ना हो तो दो बहनी किने नाच ल दम न दे छठी माई के गीत गावा हम नाचत हम ऐसन गाना पर ना नाची ना ना नाचे रू छठ माई का आजकल बोल बा तो एकरा बात कोनो गाना पर नाचे मना करबू भूखल पियासल बानी ऐसे हम ना नाचब कि माजा मारे हमारा संगे चला मकैया में छठी मैया को सही माफ करिए ये छठी मैया कौन परीक्षा ले करू हमारे ऐसे कुन नचवा के बारे छठी मैया से मना हाथ पबारी मूरी बन के एजा थोड़े बा छठी मैया हर जगह बड़ी मुड़ी में नहीं सबू ना तू अरे नाचत भाई ना एजा हां बोल बाबू सतबारता पिला कहीं की चल अरे नीचे वाला नचता पतार खोरा को चता नीचे वाला जय छठी मैया हो सच्ची जय हो छठी मैया ना नचब होय जा छठ माई वाली पाल छिनरी टोटका करत या टोकबुक लेबू क किलो अरे छिनरी अब तोर कौन ना चाहिए हमरा का फल ना तुम दूसरा जगह खरीद ले बिया जाई बुक जाते जाते गफिना हो जबू ना तला छिनार बिया हो ना ले ना तला हमरा के का आवा हो केरा ले ला महंगा महंगा सस्ता में 200 कौन जो रहा रे 100 रुपया के 500 के एगो एक घर केरा चाहिए आई कौन 500 घर मिल गेल रानी घर मिल गेल किन ले तनी हां का गागर ना गागर 2 गो हां ठीक हां ठीक अनारस तो काले ले रही ए बहनी केरा का घर बेचे वाला है का अरे छत पे सोया था बहनोई छत पे सोया था बहनोई मैं तन्ने समझ के सो गई मुझको राना जी माफ करना गलती मारे से हो गई मुझको राना जी माफ बेटा वो मिलन सार हम बेच सार होई सार है तार माई के महाराज काहे बनी महाराज मैं हारू होई बर्ती छठ माई के छठ माई के बर्ती है कि बेचे वाली है बेचत आई बर्ती में भाई हमारा एक घर केरा चाहता 500 के एगो 50 रुपया के 2 गो 2 रुपया के एगो 500 के एगो दिमाग खराब बा बता के गोल बकाई है याद कर बानी हमारा के एगो है चाहता के वो नंबर या एक जोड़ा में रही हो ले ला 2 रुपया में बा 2 रुपया में हई हाउ 500 के एगो
देखो होकरा में हमार नहीं खे पटत है तो ठीक बा। हाय पटावे वाला हो कोनो चढ़ावे वाला 100 रुपया जोड़ा देबू तो हम ले लेब। घोड़ा पे चता है जा जोड़ा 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 दूगो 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 दूगो। हाय दोनों बैलून हम धुक धुक करे धुक धुक करे हम दोनों बलबू ऊ ना का हो ए बहनी हमारा के द है केरा द ना देबू तो स्कैन कला धोरी पैसा डाल दो 2 रुपया लाई 2 रुपया हौ ना दे देबू। ये ठेंगा वाला एक बा शीशा वाला द हई हई देखा हई 200 का नोट दे थई 2 पीस दे दो। हाउ दे ले ले हई उठा ले 2 रुपया हवा तो को चाहता ना। ये कैसे मिठाई हो बिना 500 हई ले ली बहनी ना लेबू। ये निकने के पैसा ले ला बढ़िया बा बढ़िया हई ले महंगा में बेच देनी 5 लिखल बटले न बा हो रानी पैसा बा ला 5 गो और पैसा बा उए ले ले उए कितने दे ले काटना के पे चलू ह 500 के तो 500 रुपया दे हैगा बा 5 के सिक्का छिन रे 500 थोड़े ह 2 रुपया में बेचल भाई महंगा में हो न 500 के बा आई हो छठी माई जा ये भी बातो आई हो दैया अरे है 100 रुपया जोड़ा 500 के केरा घाट होला रे इहे 500 को रह तू याद करो ठीक से लाइन मारी रे छिनारी पतिया कहां करो हम और हम देख पति पीछे से लेके चलल सब मत खियावे लोग बर्बाद करे रे इनर पार्टी में नहीं तो काम बाली रारो हले अपन हम चन्नी घर जाते रे हम ना रहब आई हो बीपो तो ई रानी एकदम नु पागल पे बताव क्या ये ताती ता तो हले में फल बेचता 2 रुपया से धाल बते लाते हैं? 2 रुपया से धाल तेल मिले ता तले का बेचे धाल तेलाते तेला तो धा केरा के घर ना तू 2 रुपया में दोगला उनको नहीं ना आई हो ताती हमनी को दे याद गुदू तो धरी लेते लेन तोरे दे आदमा गुडुआ ले गइल हां हाँ। खरवा केरवा के ये ताती रहता तार बोली मेहरबानी को तले थोत में भाला तो लस हमरा के दूध धाल दे तोरे दे में लाउर हो खरे नतिया तोरे में लाउर हो खन नती ए दोगला ना रानी हां पागल पतो के देखा के दुको समोसा खा गो रानी हां ऊ सवतिया कोनी हाई 100 रुपया जोड़ा तो 5 रुपया में मोए के बहुत दौलती तले वालू माल दे देता ना तू पीली पीली बेले वाली धात बजाए दे बेले ना खा देखत के हम छठ में के फल बेचता नहीं 2 रुपया में धाल 2 रुपया में धाल कहां मिली रे दे दे ताये ताये रुपया तो बेटा तो ना 100 रुपया में दोगला उ 100 रुपया में चल देखा तो अपन देर के घर चल चल हाथ में ऐसा कर ना कि दिन भर ठेलिए लगा के बेतबू ए बबुआ तनी हमर फलवा देख एकर देहात के घर ले हो के आवत नहीं अबे हो के ए हमारा वो ना तो बोला दे ना बोला चल चल दिखाओ कि 2 रुपया का लेके आइल बच्चा तारा की दावत नहीं हो